तो गामे गामेती भजनी मंडळ आमेलीच मामा केदन्या बाल। हा। की बा मा काई बोलेलो। तो अब तमेन हमेन मन सुद्धा कळच, तमेन सुद्धा कळच। हा वा। शेती वय म। हा। म तमाती बारक्या छु। म सुद्धा काई बोलेलो छु। पण एक सेवा भायार आशीर्वादेती जो भगवान बुद्धि सुचाय, वसु भजन बोलेलो छु। एक बाळा जलमेन आवगो। मामा के दिनो, दी छोरी, दी छोरी पुटे भर छोरा व्यो। या सारा महाराज, चालेल। तो दी छोरी पुटे भर एक छोरा व्यो। भगवान सेवा भाया। हा बा। भगवान ए याडी मर्यामा सेवा भायाना विनंती अरदास करू छु। हा बा। की जो एकी मांगणी मांगा छा, हा बा। ई औलाद मांगा छा, की भगवान सेवा भाया याडी मर्यामा, हा बा। उन्होंने पेलो, हा। सेना एक आत्मविश्वास असो की पेलो बेटा वेणू। पण जेना पेली बेटी वेजावच, उ भाग्यवान मनक्या घडावच। वा, वा। तो पहले बेटी देर बादे मा सेवा भाया, हा। दूसरा बेटा देतो जो, हा। तीसरी भलाई बेळे दी छोरी देतनो, उ मनक्यान जीवेन खाई नी, आत्मा दुखाई नी। पण जो पेली बेळेरी छोरी देतो, दुसर छोरी वेजावच, तो मनक्या हुबो हाले लग जावच बिहावो। वा, तो वा। सेवा भायाना याडी मर्यामाना एक अरदास करू छु। कर, कर। की एक पेलो बेटा भगवान सेवा भाया सेन देतो जो। हा बा। अन उनुरे घरे माई सुख शांती घडातो जो। हा बा। अतरा बोलतानी। हा। म तमारे कती एक हात जोडन एक माफी मांगू छु। ये माई मार कती काही चुकी बोली वे जाय। हा। आपण काही आमंत्रित महाराज छेनी म्हणा, पण एक आपण एक आत्मविश्वासेती कळजे कती प्रेमती ना करतानी आवगे। हा बा। एक दी भजन बोलेर संधी मळगी। हा। कारण जतरा सुचाय वतरा बोलेवाळेचा, जत गाडी थांबगी वत भजनेन पुराण देताळे आपण बिझाळेचा। हा, सद्गुरु सेवालाल महाराज की जय। जगदंबा देवी की जय। कल्पेश्वरी रामराव महाराज की जय। बोला। आओ। याडी तोन बलावू सगुणा मावेली, मावेली। याडी तोन बलावू सगुणा मावेली। याडी तोन बलावू सगुणा मावेली। शाबास। मावेली। वा रे वा पिला। याडी तोन बलावू सगुणा मावेली। माता तोन बलावू सगुणा मावेली। मावेली। याडी तोन बलावू सगुणा मावेली। ए, पेलो प्रथम वंदू याडी तोन। आणू लागत आजेर गारियामा। आग मारू रुणी रुणी आजोनी। तोन बलावू सगुणा मावेली, मावेली। याडी तोन बलावू सगुणा मावेली। वा, वा। ए, कवी रमेश लगावतो ना ध्यान। आहा। आछे विचार केजो हमने ना। बोल, बोल। हाक मारू रुणी रुणी आजोनी। तोन बलावू सगुणा मावेली, मावेली। अरे वा, पिलपिला। शाबास। पंढरी नारायण चव्हाण, ए बाळारो मोठो पप्पा, ए झिलकरी जोडीन 201 रुपया बहुमान मळो छ। धन्यवाद, धन्यवाद। सेवाभायार आशीर्वाद, पिसा देवाळेन आशीर्वाद, न देवाळेन भरपूर आशीर्वाद। न देवाळ बेटरच भजन, पिसा देवाळ बेटरच, पण न देवाळ भजन सांभळन, उ आपुलकी वाटच भजन बोलेवाळेन। कारण बगर पिसावाळेन आशीर्वाद देणं गरजेचं आपणो। वो बेसे तो आपणेन भजन बोलेर सुसिया। वो न बेसे तो काई सुसियाला कोनी। आपणेन सुचेच नी भजन। हा। आपणेन परत के सुचत? हा। के ना? कोनी? एक मार कोनी भ्या, वनूर आशीर्वाद मन सुद्धा लागे तर, पण इसा मती छोडो, पण हानूच भजन सांभळो। एक तमारो बालक छूं म। म तमेन काई ज्ञान देलो कोनी, पण एमे के मार कदी चुकी बोली वे जाय, तो मन दी शब्द समजान कियो, एमे म काई सुधारणा कर सकूं छूं। खरा छ न बा? हा। हमारो वडील, म्हणजे गणूरो वडील काई मार वडील। शाबास। सराणे वडील मारो वडील। वा, वा, वा। तमी हमासे म केरी भतीजो येऊ, केरी भाणजो येऊ। शरणा त्यांची तू ना। हा। काका कोनी केतो? काका कोनी केवाळो? का? कि हे क म तमारो भाणजो का, भतीजो का, बराबर छ? हा। ई तमार कनती ज्ञान लेताणी, ए घणे दन ती भजन बोलताणी कि हमारो ज्ञानेश्वर माऊली, ए सुंदर से गायन करच, तमारा हमार कनती भजन बोलताणी, लेताणी भजन बोलू छूं, ए मार कनेर भजन छेनी, प्रतिभा कनेर ती भजन, माऊली कनेर ती भजन, ए लोकुरच भजन लेताणी बोलू छूं, एक सेवाभाया बुद्धि दिनी करताणी, हा। तमार उंड्या भजन बोले संधी मळी छ। ओ सेवा नायक मारे छ। दामाळे ती छोडले गो ढोर ढोर छोरा, भीमा नायकेरो। दामाळे ती छोडले गो ढोर ढोर छोरा, भीमा नायकेरो। दामाळे ती छोडले गो ढोर ढोर छोरा, भीमा नायकेरो। दामाळे ती छोडले गो ढोर ढोर छोरा, भीमा नायकेरो। आहो। संजय जाधव। बे आतरा मत रे। हा? सुरुच करना के रे। कोनी कडक दकारी। हमारे मोठे भाई सामती 51 रुपया दान आयो छ। धन्यवाद, धन्यवाद, सेवाभायार आशीर्वाद, पिसा देवाळेन आशीर्वाद, न देवाळेन आशीर्वाद। हमारो मोठो भाई बडे मोठे मने ती पिसा दिनो छ। आगड एवढी, एवढी पराती होटो लेस रे, पण काई आता भजने मध्ये बोलेस। करताणी दामाळे ती छोडले गो ढोर ढोर छोरा, भीमा नायकेरो। दामाळे ती छोडले गो ढोर ढोर छोरा, भीमा नायकेरो। ए, सगा बिगारो जमाना को मेळो, खोळा भजन बोलो मोतीवाळो, वता देवी ना पडगो गोर गोर। भीमा नायकेरो। दामाळे ती छोडले गो ढोर ढोर छोरा, भीमा नायकेरो। संदीप अंबादास चव्हाण, ये हमारे भाई सामती 51 रुपया दान। धन्यवाद, धन्यवाद, सेवाभायार आशीर्वाद। पंढरी नारायण चव्हाण, ए भाऊ सामती 101 रुपया दान, धन्यवाद, धन्यवाद। स्वास्तिक पंढरी चव्हाण, ए बाळा सामती 101 रुपया दान आहे, धन्यवाद, धन्यवाद, सेवाभायार आशीर्वाद। तुकाराम प्रल्हाद राठोड, ए भाऊ सामती 51 रुपया दान आहे। 50 आहे। 51च कुठून भ्या, 1 रुपया मत द, 1 रुपया मत द। जमको जोडा। तो माऊली, एक असो ए तांडे मा असो आनंद वेजावच की मारो जन्मभूमी बी है। ई मामा, ई जन्मभूमी अस मार बी है। असो आनंद वेगळा जाता आयेर बादेमा। नाहीतर मामा कालेन आयो हात्यामा। आगडा पिसा लेन मार। हा, को कोनी की मार घर मन पोतो वेजो, आनंदेरो दन छ, सवार भजनेन आवजो। पण एक तमार हमारे कदे कदे प्रेम दोजो करतानी, हम बगर मानेन आवगे। एक सेवाभाया निमित्तेती भजन बोले, हमेन चान्स मळो। पिसा देते जाओ, हाँ? पंढरी महाराज, ये हमारे मामा सांती 21 रुपया दान है। धन्यवाद, धन्यवाद, सेवाभायार आशीर्वाद। तो तम हमेन एक कदे कदी प्रेम दोचो, सात आठ दन दिंडीम रोचो। करतानी आते स्थाने आया हम, एक सेवाभायारो नामदान आपण एक बाळार का निमित्तेती कार्य घडान आयो। तो आनंदेरो दन छ आज। तो एक आस वात घडी मामा। मन असो बोलेरो छंद मोतीराम भिया। हमारे वडील, हमारो बापू, हरिभाऊ चव्हाण, एनु सामती 21 रुपया दानाचा, धन्यवाद, सेवाभायार आशीर्वाद। तो आसाराम महाराज असो वात घडगी मने एक। टाइम में जाय माणूस। ज्ञानेश्वर महाराज माऊली वो सुद्धा सुंदर गायन करच। हमारो गुरु बंधु वो हमेन सुद्धा, ओ विश्राम बंधु हमारो गुरु बंधु दिनो छ। वो हमारो मोबाईलेम सुद्धा रखाड़चा। एक मन हानुच एक महाराज भजन दिनो। कविता विठ्ठल चव्हाण, ए मामी सामती 21 रुपया दान, धन्यवाद, धन्यवाद, सेवाभायार आशीर्वाद। पिसा 2 मिनिट रह दो। एक हकीकतेमा एक वात घडी कुछ महाराज। काय गो महाराज? मन असो बोलेरो छंद। शेजारी मामी। वर सुद्धा भक्कम दे रे मामा बाल बच्चा येतो कोनी पोतो। ओर छोरान 8-10 वर्ष वेगे, बाळा वे कोनी। एक गामेन उन जाणू कोनी यो। मन के लागे, गजू, कत जारो के लागो, मामी म कते कोनी जारो। तो एक काम कर के लागो बेटा, 100 रुपया तोनु खायेन ल, गाडीम पेट्रोल नाकेन पिसा ल, पण तार वहिनी छ तो, ऊ जत केवत ले ताणी ला के लागो। पचा वत र म्हसोबार सवारी। वत म्हसोबार सवारी र। पचा मग करायने जाळो मनक्या। वत बाई वेगळी खेळरी, मनक्या वेगळे खेळरे। अभी छोरी अंगाडी जामेली। हमारा पहिलो टाइम। ऊ म्हसोबार सवारी वो गाडी गन साडरी मात बैठो रो। ऊ मार भोजो वते कच भाऊ। ऊ जे सामान नारळ, अगरबत्ती, संदूर काही वेते। ऊ लांदा के लागो। वत जामेरो हमारा तर म्हसोबा। वन मालम। वन मालम मी काय काय तांडेम करत भाजो कोनी। कत बोलायचं, कसं बोलायचं आणि कसं वागायचं। वो हमार तर म्हसोबान मालम। वत मन जाणून हमार म्हसोबान आगे मानून। एकच आहे गो महाराज। वो सामान देन गो। मार, हा, म्हसोबा काय किदो? कोसा खेचवणे मार साम धाटो चलारो। कू करता हूँ? अरे, तू सगळ्या गावामध्ये फिरतो। अरे, अरे, ई म्हसोबा, मन का तू, अभी म्हसोबान काय मालम? की म तांडेम बोलू छु, तांडेम हिंडू छु, तांडेम गला गमती करू छु। तो असं मतलबी भक्ती महाराज सामान लेल दी। आजी सुरू आहे महाराज। तू तुझ्या पोटातली गोष्ट कोणाला सांगून देतो? तर मन को अभी म्हसोबार सवारी आयती का मन देखानू बळजबरी लाई। ई बळजबरी सौदो छेनी महाराज, म तमार कंती बळजबरी लेवाळो कोनी। अन तम धोई मत याडी हो। कहा, ए माटी माणस मन देते जाओ पिसा। का ये 500 रुपयार काम करच, 300 दारूम घालच, आणि 200 खिशेमना काढच। पण याडी तमार पिसा लागेल मन, तमार खूप मेहनतेर पिसा छ। तम गोडे गोडे आता किचडे फसोचो, निदान करोचो। तमा सरीक मारी याडी छ। तांडरी पाणी पडगो तो केरी निंदाळेन जायनी। ध्यान लगाता चन पलके सुधर हमार भाऊन मालम छ ये डेली सर्विस आयवाळ घर छ, पण मारी याडी घर रेनी। कारण तमार पिसा मन सायनी याडियो, फक्त हानू बेसन भजन सांभळो। दामाळेती जोडाले गो ढोर, ढोर, ढोरा भीमा नायकेरो। दामाळेती जोडाले गो ढोर, ढोर, ढोरा भीमा नायकेरो। ए, चालतिंग गाडी आडा नाको तारा। लगान गो बापूना वाडीन पार। सारी समाजेमा मचगो बोर बोर। छोरा भीमा नायकेरो। दाभाळेती छोरा लेगो। छोरा भीमा नायकेरो। आहो। दाभाळेती छोड लेगो ढोर ढोर छोरा भीमा नायकेरो। सका भिकारो मेळो जमाना को। ओ खोळाम भजन बोलो मोतीवाळो। हा, हा। ऊ भजन बोलो कता आपणेन भजन कळो। कथाणी ओ भायार नाम गाणू छ। चालती गंगारी आडा नाको धार, लगा नाको बापूना वाडीन पार। सारी समाजेमा मचगो शोर। देखो, वो एक भाया डावे हातेती जुरी राजार नाव लगा नाको करताणी। सेवालाल, सेवा भाया पाडो, सेवा दास पाडो। जना वो जुरी राजा सोने चांदीर व्यापार करेवाळो मनक्या, ओर नावेन पार लगा नाको करताणी मोतीवाळो नाम पाडो, मोतीवाळो। देखो, भाया एक, पण नाम अनेक। अनेक वेगो। आपण भाया सरको नाम करेर भी है, आपण हाप कर सका नी, पण जो हमार आज पीढ़ी छ, वो पीढ़ी नाम कर सकच। एक बाळा छ, सेवा भाया याडी मर्यामा अस बुद्धि द, ओर हातेमा बद्धा दादा सेवा घडे द, याडी बापेर सेवा घडे द, शाळा शिकतानी असो मोठे नोकरी लागे द, ये तांडेर सुद्धा सेवा घडेन जायो बाळा हातेमा, असो सेवा भायान विनंती कराचा। करताणी दाभाळेती छोड लेगो ढोर ढोर छोरा भीमा नायकेरो। दाभाळेती छोड लेगो ढोर ढोर छोरा भीमा नायकेरो। आहो। ओ भायान बलाताणी, ओ दिसे तम याडीन बलावा। ये याडीन बलार बादे माई, बोलेर टाइम वेगो छ। याडीरो एक भजन बोलेलो छु, अन बाळारो एक निमतेर कारण छ। अतरा बोलताणी, कोनी? याडीच कधीतरी बोले। जसो टाइम छ, हा बा। आपणच कोनी भ्यावो, हा। की आपण बोले बोले टाइम घालने छ। पण मज कोनी हमार गुरुबंधू रेगे छ, आजी कोई भी है, ना मालम छेनी, पण चुकी बोली माफ करो। आजी गोरे गावणा भी है, उनोर सेवर कार्यक्रम सामळा, अन बादे मा आजी दुसरी पेरे बोले आपण। बराबर छ? वाघेवाळी भुरियावाळी बलावू छु तोना, बलावू भजनेमा झोळी भर द गायेना, बलावू भजनेमा झोळी भर द गायेना, बलावू भजनेमा झोळी भर द गायेना। वाघेवाळी भुरियावाळी बलावू छु तोना। ए बलावू छु तोना झोळी भर द गायेना, बलावू छु तोना झोळी भर द गायेना। हो, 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 हो। वाघेवाळी भुरियावाळी बलावू छु तोना, बलावू भजनेमा झोळी भर द गायेना, बलावू भजनेमा झोळी भर द गायेना। हा, हा, वाघेवाळी भुरियावाळी बलावू छु तोना। ए बलावू छु तोना झोळी भर द गायेना, बलावू छु तोना झोळी भर द गायेना। सेवा भाया, सेवा भाया तारे कन आसो मांगू ज्ञान। आची आची बुरु, आची आची बुद्धि प्रभु सुता हमनेन। आची आची बुद्धि प्रभु सुता हमनेन। आची आची बुद्धि प्रभु सुता हमनेन। धीमी चाला, धीमी चाला। धीमी चाला, धीमी चाला, गाऊ छु नामेना। शाबास। झोळी भर द गायेना, बलावू छु तोना झोळी भर द गायेना। हो, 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 हो। दिवसे दे मलायचा। चव्हाण कुळेमा काई बाळा तो जलमो छे रा। चव्हाण कुळेमा काई बाळा तो जलमो छे रा। चव्हाण कुळेमा काई बाळा तो जलमो छे रा। चव्हाण कुळेमा। पीरा। आहो। काई करो जी? चव्हाण कुळेमा काई बाळा तो जलमो छे रा। चव्हाण कुळेमा काई बाळा तो जलमो छे रा। देखो, ओ दादी दादान आनंद वेगो, नानी नानान आनंद वेगो, मामी मामान आनंद वेगो। चव्हाण कुळेमा आनंद वेगो, ये नगरीमा आनंद वेगो। छेनी मामा, आज खुश देखारो छे आज। कोनी सेवा भाया, तोनच कोनी, सेन सुद्धा हनु। ये दुःख सुख छ, ई निसर्गेर राहच, ई आपणे हातेरो दुःख सुख छेनी, पण ई निसर्गेरो साथ राहच, ये सेवा भायाना सेन हनुच, हसतो खुसतो रखाड। ई दुःख सुख आतो जातो रेहाळोच। करतानी, चव्हाण कुळेमा काई बाळा। चव्हाण कुळेमा काई बाळा तो जलमो। ए, दादी दादारी पुण्याई देखाना। मारो बाळा तो आयो जलमेना। बोल, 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 बोल। आज खुशीरो देना। ए, चव्हाण कुळेमा काई बाळा तो जलमो। चव्हाण कुळेमा काई बाळा तो जलमो। ए, याडी बाबेरी पुण्याई देखाना। मारो काना तो आयो जलमेना। आज खुशीरो देना। चव्हाण कुळेमा काई बाळा तो जलमो। चव्हाण कुळे शाबास। काई बाळा तो जलमो। ए, नानी नानारी पुण्याई देखाना। मारो राजा तो आयो जलमेना। आज खुशीरो देना। चव्हाण कुळेमा काई बाळा तो जलमो। चव्हाण कुळेमा काई बाळा तो जलमो। आहो। जरा, जरा भारी। हा, विमलबाई नारायण चव्हाण, बराबर छ काई? साधारण फेरफार कोनी हो नी? हा, हा, विमलबाई नारायण चव्हाण, ए बाळारा दादी। एक जरा अंगारे चटाको लागे नोटच।